वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् अत्सि पुष्पशेङ्काशं हारनूपुरशोभितं रत्नकङ्कणकेयूरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कुटुलालकसंयुक्तं पूरनाचन्द्रनिबाणनं विलसत्कुण्डदलधरं कृष्णं वन्दे जगद्गुरुं मन्दारगन्धसंयुक्तं चारुहासं चतुर्भुजं बर्हि पिञ्चावचूडाङ्गं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् उत्पुल्लपद्मपत्राक्षं नीलजिम्मुटसन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुं रुक्मिणीकेली संयुक्तं पीताम्बरशोभितम् अवप्ततुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपिकानां कुचुद्वान्द्व कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीवत्साहं महोरक्षं वनमालविराजितं शङ्खचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं कृष्णाष्टकमीडं पुण्यं प्रातुर्यपतेत् कोटिजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति।